तब भाई लोग नीलकमल सिंह के आज से 1.5 महीना पहले एगो गाना रहे जौना गाना के नाम बटे पगली देखावे अगरबत्ती। भाई लोग ताहा लोग से बतला दी ई गाना नंबर 2 पर ट्रेंड करतलक जब नीलकमल सिंह एगो पोस्ट डलहन अपना इंस्टाग्राम पर। लेकिन अब भाई लोग नंबर 1 पर ट्रेंड करता। भाई लोग ताहा लोग से बतला दी टॉप 10 मतलब म्यूजिक ट्रेंडिंग में नंबर 1 पर ट्रेंड करता। ई जोन गाना बानू नीलकमल सिंह के यार इतना मस्त बा ये गाना के पब्लिक इतना पसंद करता। का ताहा लोग इनके बतलाई अगर नइखो लोग सुन लेता एक बार गाना के सुन लो। तो भाई लो ऐसा ही इनकरा के ना कहेला लो भोजपुरी के किंग नीलकमल सिंह। भाई लो नीलकमल सिंह इतना बढ़िया गावेलन तू लो तो जानते बरल लो। ना ही अश्लील गाना गावेलन और ना ही जातिवादी गाना मतलब ना ही जातिवाद गाना गावेलन। तो इनकर गाना मतलब जौन भी आवेला सैड सॉन्ग आवेला चाहे समझ सकता रहो यार इनकर गाना कोनो भी आवेला उतना खराब ना रहेला बल्कि सुने में फैमिली के साथ सुन सकता रहो मतलब इतना भी खराब ना रहेला तनी मनी रहेला तो उतना भर चलेला। भाई लोग उतना भर पवन सिंह खेसारी लाल यादव चाहे जे भी हो के उतना भर गावेला लोग। तो नीलकमल सिंह भी बारन उहो उतना भर गावत रहन भाई लोग और इनका के ऐसा ही सपोर्ट करत रहलो और इनका हर गाना के ट्रेंडिंग में पहुंचावत रहलो। भाई लोग एगो और इनकर गाना आयल बाटे उहो ट्रेंड करत बाटे वेब म्यूजिक चैनल पर आयल बाटे। भाई लोग जब ना गाना के नाम हो काहे फेर के सुतेलू करवटिया। भाई लोग अगर नइखो लोग सुन ले तो इहो जाके गाना सुन लो काहे कि अभी भी ट्रेंड करता। भाई लोग ता लोग से बतला दी इनकर हर गाना आवत बाटे तो नीलकमल सिंह के भले लेट ट्रेंडिंग पर चढ़ता लेकिन चढ़ता। भाई लोग ता लोग इनके बतला दी इनकर हर गाना मतलब अच्छा बता। भाई लोग ये घड़ी जौन गाना भी गावता नीलकमल सिंह बहुत अच्छा गावता और पवन सिंह के तो जानते बरल लो उनकरो गाना एगो म्यूजिक में नंबर 1 पर ट्रेंड करताटे जवना गाना के नाम बटे मेहरारू मिलल गाय। भाई लोग तार लोग से बतला दी ए गाना के तो तू लोग अच्छा प्यार दिखावते बरल बस ऐसा ही दिखावत रहलो नीलकमल सिंह और पवन सिंह पर और बस कुछ ना कहे बस इतना ही कहे कर हटे। और तार लोग इनके वीडियो कैसा लागल है अगर थोड़ा सा भी अच्छा लागल हो तो वीडियो के लाइक कर दिया चैनल पर नया वाला तो चैनल के सब्सक्राइब कर दिया और मिलल जी फिर से एगो नया वीडियो में तब तक के लिए बाय बाय।